चिदानन्दाय नमः ॐ सवीराय नमः ॐ सजनाचराय नमः ॐ सर्वलक्षणसम्बन्धाय नमः ॐ सत् यधर्मपारायणाय नमः ॐ सर्वदेवमयाय नमः ॐ सत्पाय नमः ॐ सदां नमः े नमः ॐ समदये नमः ॐ सत्याय नमः ॐ सर्वविघ्नविनाशनाय नमः ॐ सर्वदुः कप्रसम्मनाय नमः ॐ चकुमाराय नमः ॐ सलोषणाय नमः ॐ चत्वाय नमः ॐ शिरसि नमः ॐ साराय नमः ॐ सारत्यक्षय नमः ॐ सारिघ्ने नमः ॐ सवि क्रमाय नमः ॐ सर्ववर्णाय नमः ॐ सर्वजाय नमः ॐ सदाशुभै नमः ॐ सप् र्षिरबहुवे नमः ॐ शरवराय नमः ॐ शर्वाय उदविशारदाय नमः ॐ सर्वलोभैगनादाय नमः संबारायणतत्पराय नमः ॐ शर्माम्बर सदाय नमः ॐ सेविदाय नमः ॐ हृष्टचित्राय उदताराय नमः ॐ हि य नमः ॐ हिदन्नाय नमः ॐ हीमभूषाय नमः ॐ हृत्पर्णाय नमः ृष्टिदाय नमः ॐ हि अहृष्टिवर्दनाय नमः ॐ नमः ॐ हिंसरूपाय नमः ॐ ह्रीङ्गारहिदगिल् शाय नमः ॐ हिमातृददनुजाय नमः ॐ हिरप्रियाय नमः ॐ हिरिकेशयाय नमः ॐ हिरण्मयाय नमः ीरफु्याय नमः ॐ हीरहृष्टाय नमः ॐ गिरिषगाय नमः ॐ हिंसाय नमः सगदये नमः ॐ हिविषे नमः ॐ हिरण्यवर्णाय नमः ॐ हृरकृरे नमः य नमः ॐ हीमभूषणाय नमः ॐ हीरप्रियाय नमः ॐ हृरगराय नमः ॐ धीरोद्भवाय नमः ॐ क्षमदाय नमः ॐ समक्लुजे नमः मयाय नमः ॐ शत्रज्ञाय नमः ॐ शयमवर्जिदाय नमः ॐ शलाय नमः ॐ चामाद शत्राय नमः ॐ क्षमागाराय नमः ॐ सत्रघ्नाय नमः ॐ सायं नमः क्षमाय नमः ॐ शैलिभूषाय नमः ॐ समाचय नमः शैलितागाय नमः राय नमः ॐ शनसंरक्षण शमाय नमः ॐ शनभङ्गुर नन्दगणसोविदा भक्तगाय नमः ॐ शैदृपन्नाद मुहपङ्गज भास्कराय नमः ॐ सुब्रह्मण्याय नमः ॐ वल्लीदेवसेनासमित श्रीसुब्रह्मण्य नमः नानाविधपरिमल अष्टोत्र समर्पयामि சட்ட அனைவருக்கும் ஸ்ரீனிவாசன் விஸ்வநாதனின் சுப்பிரமணிய சகசர் நாமம் என்ற பனிரண்டு அக்ஷரங்களாக தொகுத்து உங்களுக்கு வழங்கியுள்ளேன் இதில் குறை நிறைகளை எடுத்துக்கூறி நல்லாதரவு தருமாறு கேட்டுக்கொள்கிறேன் வணக்கம் எல்லாம் வல்ல சண்முகம் பேருளா கேட்டது கிடைக்கும் நினைத்தது நடக்கம் சீனிவாசன் விஸ்வநாதன்